कराचीअ जे लियारीअ वारे इलाइक़े बगदादीअ में 5 माड़ इमारत किरण जे नतीजे में 8 ॼणा अजल जो शिकार बणिजी विया ऐं केतिराई माण्हू ज़ख़्मी थी पिया। लियारी जे इलाइक़े बगदादी में 5 माड़ इमारत किरी पई, जंहिं सबबि केतिराई माण्हू ज़ख़्मी पिणु थिया, जिन खे अस्पताल मुंतक़िल कयो वियो। रेस्क्यू अमलदारनि जो चवणु आहे त इमारत जे किरण जो इतला मिलंदे ई इमदादी कार्रवायूं शुरू कयूं वयूं। इमारत जे मलबे हेठां वधीक माण्हू दबियल हुजण जो ख़दशो आहे, जिन खे मलबे मां ॿाहिरि कढण जूं कोशिशूं जारी आहिनि, पर मोबाइल सिग्नल बंदि हुजण सबबि रेस्क्यू सरगर्मियुनि में ॾुखियाईनि खे मुंहुं ॾियणो पइजी रहियो आहे। रेस्क्यू ज़रियनि मूजिबि इमारत में 6 कुटुंब तरसियल हुआ ऐं मलबे हेठां फाथल माण्हुनि खे ॿाहिरि कढण जूं कोशिशूं जारी आहिनि। हेवी मशीनरी सां मलबो हटाइण जो सिलसिलो जारी आहे। किरियल इमारत भरिसां 2 वधीक 7 माड़ इमारतुनि खे ख़ाली करायो वियो आहे। मुतासिर इमारत जा गैस ऐं बिजली जा कनेक्शन काटिया विया आहिनि। मेयर कराची मुर्तज़ा वहाब लियारी में इमारत किरण वारी जाइ जो दौरो करे हालतुनि जो जाइज़ो वरितो। ॿिए तरफ़ सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह लियारीअ में इमारत किरण जो नोटिस वठंदे वाक़िए जो नोटिस तलब करे वरितो आहे। मकानी इदारनि वारी वज़ारत मूजिबि इमारत किरण वारे वाक़िए जी जांच लाइ कमेटी जोड़ी वई आहे। मकानी इदारनि वारे वज़ीर सईद गनी SBCA जे कामोरनि खे मुअतल करण जा हुकुम जारी करे छॾिया आहिनि। ॿिए तरफ़ सदर आसिफ अली ज़रदारी, वज़ीर आज़म शहबाज शरीफ ऐं पीपल्स पार्टी जे चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी इमारत किरण सबबि इंसानी जानियुनि जे ज़ियान ते अफ़सोस जो इज़हार कयो आहे ऐं सिंध सरकार खे इमदादी सरगर्मियूं तेज़ करण जी हिदायत कई आहे।